अचो अल्लाह जे दर ते तौबा कयो। छा तो फरमाए कुरान, तामुरून बिल मारूफ व तनहौना अनिल मुनकर। भलन जो कम इहो आहे, पाण भी बुराई खां बचो, ॿिए खे बुराई खां रोकियो, पाण भी नेकी जा कम कयो, ॿिए खे नेकीअ जो। हिनखे चयो अवा नमाज़ पढ़ंदो आहियां, बोलंदा दुआ कजांइ अबा, दुआ कजांइ अल्लाह ईमान ॾींदो। अञा बेईमान आहे, तव्हां सभु नमाज़ी हो, तव्हांखे नथो चवां, तव्हां वटि सभु नमाज़ी आहिनि न, नथा ॻाल्हायो इंशाअल्लाह। मां सम्झी असांजो बि त माण्हुनि सां वास्तो आहे, ॾींहुं राति ॻाल्हायो। खणी शकील ऐं साईं मोली साहिब तव्हांजी जूणी न खणंदो, तव्हां मां सां ॻाल्हायो। अल्लाह छा तो फरमाए कुरान, तवज्जो, अल्लाह तव्हां भला हो। जंहिंखे कुरान में अल्लाह चए मोहम्मद जी उम्मत भली उम्मत आहे त बस न। हाँ बा वरी फरमा तो कुरान, या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह हक्क तुकातिह वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। ओ ईमान वारो, कंहिंखे तो सॾे ॻाल्हायो यार, ईमान वारनि खे। ओ ईमान वारो, ड्रिजो माला खां जीअं ड्रिजण जो हक़ थो। जलसे जो उनवान छा हो, मन मुआशरे ते खट पटियां, है न। कुरान छा तो फरमाए, ओ ईमान वारो, ड्रिजो माला खां जीअं ड्रिजण जो हक़ थो। फरमाए तो कुरान, वाला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। न मरो मगर मुसलमान थी मरो।